भीम जी बनवले जवन। बाबा साहब जोन बनाए के चल गए लोगन, हिलावा मत नहीं गिर जाइए, उनके कपड़ अब गिरी और वो जन बैठे हुए साउंड हवा साउंड। बाबा साहब जौन चीज बना के दे के चल गए हुए हिंदुस्तान के, ओमे केहू का बिगाड़ी गीत भाव में कैसे कबा। अरे केहू का बिगाड़ी जी, अरे केहू का बिगाड़ी जी, अरे भीम जी बनवले जवन। अरे भीम जी बनवले जवन, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन। केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन। केहू का बिगाड़ी जी, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन। इसी बात पर आगे हमारे अंजय भैया प्रधान पद के प्रत्याशी पारा की धरती से शानदार 51 रुपए का पुरस्कार। बड़े भाई को नमस्ते प्रणाम, आशीर्वाद की इच्छा है, ईश्वर से ही कामना है, हर मनोकामना हमारे अंजय भैया की पूरी करे। हाँ हेलो, हाँ प्रिय बंधु दिखे, ये अंजय के दादी जी की तरफ से, अंजय के दादी जी की तरफ से 21 रुपए का पुरस्कार आया है। हम हमारी पार्टी जय भीम नमो बुद्धाय। सवा के खातिर संविधान रचवले, देशवा के खातिर संविधान बनावले, देशवा के खातिर संविधान बनावले, देशवा के खातिर संविधान रचवले, देशवा के खातिर संविधान बनावले, संविधान बनावले। जामन सचालत बाटे, जामन सचालत बाटे पूरा हिंदुस्तान जी, भीम जी बनवले जवन, भीम जी बनवले जवन, केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन, का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन। हमारे केहू का बिगाड़ी जी, भीम जी बनवले जवन। भीम जी बनवले जवन,
में जीवन वाले जमन केहू का बिगारी का बिगारी जी मजे बनवले जमन केहू का बिगारी जी हेलो हाँ प्रिय बंधु देखिए आगे वासुदेव जी